गोर घड़ी, गोर घड़ी, सासू छोटी बहू बड़ी, इतने सासू बड़ाई में जाए, इतने बहू गिलाई खाए, इतने सास बड़ाई में जाए, इतने बहू बड़ाई खाए, इतने सासू पाणी न जाए, इतने बहू गिंडोड़ा खाए, इतने सासू आ जाए। आजा बेटा। प्रीति, पकड़ ले भाभी ने। आजा बेटी, आराम से। छोड़ दे ना माँ। के सासू तो फुरके फुरके, के तो मारे बड़ाई। के सासू तो फुरके फुरके, के मारे बड़ाई। बस। हाँ। भाई नेग। नेग? ए, नेग मिल जाएगा, मैं दे दूंगा। बहू ने भीतर लेके चालो पहले। बाबू, तुम क्यों दे दोगे नेग? भाई देगा, ब्याह तो भाई का होया है। ए, जाणे तो मेरी एक औरत है, कौन सा है दे दो सी। ए, यो लोटो धर दे, बहू का सिर पर लोटो धरया करी। अच्छा, ले बेटी, 16 पैर भीतर धर ले। माँ, मेरा नेग तो रह गया। भाई दे दे। छोरा। बाबू दे देगा। ए, मैं दे दूंगा तने, क्यों जिद कर रही है? बहू ने भीतर जा लेने दे। चल बेटा। भाई, फोन आ रहा है। हाँ साहब। हाँ, ठीक है साहब, जय हिंद। के बात होगी बेटा, किसका फोन है? वो जेसीओ साहब का था। के कहो था? बोले जी, कोर्ट पर लड़ाई छिड़ रही है, आना पड़ेगा। तो भाई बेटा, इब तो ब्याह की रस्म भी पूरी ना हुई है, इब उल्टा जागा के? तो कर ले बाबू जो रस्म से, मन्ने तो जाना पड़ेगा। एक दो दिन नहीं डट जा, कह दे फोन करके। भाई, तू रिक्वेस्ट करके देख लेना, मान जाएंगे वे। इमरजेंसी की फ्लाइट कर दी। चलो। चल, चल, जल्दी। पहले बहू ने भीतर लेके चलो। चल बेटा, 16 पैर आगे धर ले। मैं गाड़ी लगाऊंगा। आजा बेटा, आजा। गाड़ी लगाया भाई। आ जाओ, थम भी आ जाओ। अरे, एक जणी चाय बना लियो एक कप, मैं तो चाय पीऊंगा, अर थम पियो तो थारी बना लियो। आराम तै बैठ जाओ, आप तो ऐ तरह हो रहे हो जणू इब्बे जाओगे। जाना इब्बे है। फिर यो कोई मतलब होया? एक बार रिक्वेस्ट करके देख लो, अगला ने भी तो बेरा होगा अक भाई शादी है, रस्म रिवाज भी होवे है, कार्ड भेज दो। फौज की नौकरी है, हाँ जी की नौकरी, ना जी का घर। अरे एक बार लड़ाई खत्म होगी ना, फेर देगी। कट्ठी 1.5 महीने छुट्टी आऊंगा। बहुत घणा हो जाए 1.5 महीना। और फिर मेरे खातर तो सब किमे नया नया है। मैं किसके सहारे दिन काटूंगी, किसने के कहूंगी, शर्म भी आवे, कुछ बेरा भी कोनी। तू न्यू करिए कि मैं छुट्टी काट के जाऊं और तू अपने घर चली जाइए, तेरा जी लग जाएगा? ना ना, न्यू अच्छा कोनी लागे। उड़े लोगां ने के जवाब देऊंगी मैं? 70 लोग 70 मेल की बात करेंगे। अड़े ही रह लूंगी, आपका इंतजार करूंगी। जैसी आपकी मर्जी, पर हाँ, देख इतना उदास चेहरा ना बनावे, नहीं मेरा जावता जी रोवेगा। फिर भी स्याणा, एक बार बात करके देख लो ना। किसी पागल बात करण लाग री है। एक फौजी खातर परिवार बाद में और देश पहले रहा करे। और तू के चाहवे है, तेरा पति अपने फर्ज तै पीछे हट जावे? ना, मैं न्यू कोन्या चाहूँ कि आप पीछे हटो, पर रिक्वेस्ट तो कर ही सको हो। और वे भी तो इंसान ही है, समझेंगे वे आपकी बात ने। मन्ने पूरा भरोसा है, वे कह देंगे भाई रीति रिवाज तो पूरे कर ले। अच्छा, और जो बॉर्डर पे खड़े, वे किसे के बेटे कोनी, वे भी किसे के सुहाग सै। वे भी किसी के भाई हैं। मतलब कोनी मानो आप? ठीक सै, जाओ, पर अपना ध्यान राखियो। तेरी और सारी बात ठीक सै, पर या बात मन्ने ठीक ना लगी। तू एक फौजी की पत्नी है और फौजी आला जज्बा तेरे भीतर होना चाहिए। ठीक है जी, आगा तै ध्यान रखूंगी, गलती होगी। नू कर, ये मेरा बैग पैक कर दे। ठीक है, वे तो मैं कर दूंगी। बाकी फ्लाइट कब की है? आज शाम की। फिर इतनी जल्दी क्यों कर रहे हो? अच्छा, हवाई अड्डा उरे थोड़ी है, दिल्ली है, ट्रैफिक भी है, तो जल्दी जाना पड़ेगा ना। ठीक है। ठीक सै, कपड़े पैक कर दे, मैं इतने ड्रेस चेंज कर ल्यूँ। बावरे नैना भरे रहे रात भर। ओ बावरे नैना भरे रहे रात भर। लो, यो ब्याह तो सुथरी तरियां निपट गया। हाँ। बढ़िया हो गया, कोई लड़ाई झगड़ा नहीं, कोई कुछ नहीं। ना, बढ़िया है एकदम, बहुत शांति तै निपट्या। इब यो हिसाब किताब करना है, यो हलवाई टेंट का, यो भाई सामान सुमान जिसका, या उल्टा भेजना है। हाँ, या तो सही, फिर कई प्लेट खु भी तो रही सै। अरे वो तो कोई ना, इतने बड़े प्रोग्राम में दो चार प्लेटां की गिनती ना होया करे। ये राज आली टेंशन होगी। बता, एक महीने की छुट्टी आया था, 20 दिन में ही बुला लिया। अरे यो तो शुक्र सै ब्याह हो गया ना, इस तरह वाले फौज के काम में तो भाई ब्याह तै पहले दिन बुला ले तो क्या हाल हो? श्याणा, या बात तो आपकी बिल्कुल सही सै। फिर न्यू बताओ, ईब नई नई बहू आई सै, अरे एकदम तो राज चला जाओगा, तो इसका जी कुकर लागेगा बहू का? जी तो स्याणी लाणा पड़ेगा, पहले देश की ड्यूटी जरूरी सै ना। घर नै तो आपां सां, ब्याह हो ए लिया, हैं? ये बहू नै की ढाल राखै है, यो तेरा काम सै, ठीक है? इन्हें सारे काम बता दिए, क्यूकर के करना सै, और हमने कंट्रोल में राखिए। ये वो कंट्रोल तै बाहर होगी ना, फिर तन्ने बेरा इस गाम में के हाल हो रहा है, फिर सिर पर बैठ जाएगी। क्यों चिंता कर रहे हो आप? मैं इसने बहू नहीं, अपनी बेटी बना के रखूंगी। हाँ, बढ़िया है, दोनों सासू बहू अपने मिलजुल के कर लियो। न्यू ना सोचियो कि या घाट काम करे है या बाध करे है, बराबरी किसे की नहीं करया करते। के मेरी दुरानी जिठानी थोड़ी ना सै, मेरे छोरे की बहू सै। वैसे भी एक छोटना छोरा और ब्याह जाना है, तो न्यू समझ ले मेरी टेंशन खत्म हो, दोनों बराबर के हो जाए, फिर अपना बसाओ और भाई क्यूकर रहो। इब तो पहले कड़े ब्याह की सोच रहे हो इसकी, इब तो पढ़न लाग रहा सै, नौकरी भी लागेगा। अरे तो मैं तो बताऊं सूं, मन्ने के कहते ब्याह कर दिया, राज के ढाल यो भी अपने नौकरी लाग जा, पायां पे खड़्या हो जा, तो फिर इसकी भी जिंदगी सुधर जा। इसने जो पढ़ाई लिखाई करी है, वो कामयाब हो जा। ले श्याणा, राम ने भी चोखी सुन राखी सै अपनी, भगवान की दया तै दोनों बालकां में कोई ऐब नहीं सै। हाँ, इस चीज तै तो निफराम हो रहे सां, ऐब कोनी बालकां में। सारा गाम कहवै सै भाई बहुत लायक बालक सै, राह जाणिए, राह आणिए बालक। अच्छा, एक काम करूँ हूँ, ये तेरी भाण भूणा का तिल तागा कर दूँ सूं मैं। हाँ, यो तिल तागा दाऊं डांग सर कर दिए, कदे किसे ने रुसा दे। अर यो बचोड़ा सामान सै, यो बेकार ए जागा, यो खाण पीण का दाऊं बांध दिए। हाँ, तो मैं ज्यादा ज्यादा बांध दूंगी, क्यों चिंता कर रहे सो? और जो बच जाएगा, वो पड़ोस में बंटवा दूंगी। हाँ, या बात मैं कहूँ था। अरे, एक काम और करिए, बहू नई नई सै, बाहर भीतर आओ जाओ तो साथ रहिए। घेर में जावे, भाई खेत में जाण की कहवे, तो तन्ने गैल रहना है। इब्बे न्यू सै बालक सै भाई, कोनी इसने जानकारी। लोग लुगाई भी न्यू कहेंगे, काय लाई इस राज एकली हांडण फिरण लाग गी। बहुत बढ़िया, बढ़िया तरीके समझाओ सो। मेरी सासू मर गई, पर दूसरी सासू छोड़ गई मन्ने। अरे तो मैं तो के करूं, सारे काम करने पड़े हैं। बेरा तन्ने भी सै इन बातां का, लेकिन मेरा भी फर्ज बना है ना। इब एक काम करूं, दो दो घूंट चाय बना ल्याऊं सूं, मेरा कति सिर पाटण हो रहा सै। बहू ने कह दे, वा बना देगी। इब भी तू ही चाय बनाओगी के बहू आएगी? बहू नै इब कड़े टाइम सै, वा पैकिंग में लाग रही सै। इब तो चाय मैं ही बना ल्याऊं सूं। ले ठीक सै, कौन सी बना लियो, मन्ने तो दो घूंट चाय चाहिए बस। बनाऊं सूं, लाडू भी ल्याऊं के? अरे लाडुआं तै तो छिक लिया मैं तो खा खा के, इब तो घर की सब्जी रोटी खावांगे बस। तोला ए छिक लिया था अभी। अरे तो के करे, कितना खाओ, ये हलवाई मसाला इतना गेरे सै, हाँ, गरड़ा ही हो गया है। लो यो बैग। ध्यान रखियो अपनो, और आराम तै जाइयो, पहुंचते ही फोन कर दियो। अच्छा, अगर फोन नहीं करूं तो? जे चिंता में राखणे हो तो मत करियो। ना ना फौजण साहिबा, मैं तो मेरी फौजण गैल मजाक करूँ था। इसे इसे टाइम पे ये मजाक अच्छे ना लाग्या करें। ठीक है जी, आपके पास 5 घंटे बाद में कॉल कर दूंगा मैं, ठीक है? चलो, माँ बाबू बाट देखण लाग रहे। हाँ, हाँ, आ जा। ओहो, इब एक ने समझाया, इब तीन तैयार खड़े हैं, इब थमने क्यूकर समझाऊं मैं? सारे समझदार सां, म्हारे ताहीं समझावण की जरूरत कोन्या। फौजी का बाप सूं अर या फौजी की माँ सै। जिस घर में फौजी हो, उस ताहीं समझावण की जरूरत हो है के? हैं? अर बेटा, उड़े जाके अपना ध्यान राखिए अर फोन करता रहिए। हाँ माँ, एक गोली मारूंगा और गूंद का लाडू खाऊंगा। मजाक करे, देख जाती है ना छोरा। यो कह देता है मजाकिया सै। उड़े भी न्यू मजाक करता होगा अपने यार दोस्तां में, हाँ? या क्यों लटका री है बाबू? इस तने 1 रुपये दे दिए थे के? अरे इसका ब्याह कर दूंगा धूम धड़ाके तै, 40-50 लाख रुपये लगाऊंगा इसके ब्याह में, वो नेग ए सै इसका। भाई मन्ने नेग ना चाहिए, बस तू सही सलामत रहिए। देखिए बाबू, या कब तै समझदारी बात करण लाग गई? अरे बाकी काम छोड़, तू न्यू बता, सारा सामान याद करके घाल लिया ना? हाँ। I card वगैरह, फोन फान, जो तेरे कागज सैं वे, टिकट घाल ली? या तो इस तै बूझनी पड़ेगी। घाल दी थी। टिकट तो ऑनलाइन थी ना भाई। हे भगवान, I card. सारी चीज डाल दी मन्ने। फिर भी चेक कर लिए भाई एक बार। ठीक सै बाबू। आज जाके फोन पक्का करिए बेटा, ये मजाक की बात ना है। भाई वो गाड़ी वाला खड़ा है, बाट देख। तू तो हमेशा मन्ने घर तै रवानगी खातर तैयार रख्या कर। फिर उसने आगे लाइन बदल ली, छोड़ा होगा। ठीक का बस लेट होण लाग रहा है, फ्लाइट मिस हो जाएगी तो फिर। चलो ठीक सै बाबू। चलो ठीक है, आराम तै जाइए बेटा। ठीक। भाई ध्यान रखिए। ठीक। और फोन कर दिए पहुंचे बाद। हाँ, हाँ, कर दूंगा। मेरा छोरा जा जब कालजा नू दूर होता जा, और कोई दिन डट जाता, जी सा लग गया था। कदे तो खुद ही समझाण लाग जाओ हो कि फौजी के माँ बाप हैं। तो और इस आगे भावुक हो जाऊंगे, इसके दिल पे के बीतेगी। और चल कर लो काम, कोई मैं बहू ने समझा दूँ। हाँ। भाभी मायूस हो गई। जा। तमन्ना, ए तमन्ना। हाँ माँ। क्या में लाग रही बेटा? बस कपड़े लत्ते के लाग रही थी। हे सारी हाण काम करे जावे, कोई हाण तो आराम कर लिया कर फिर तू। थारा बेटा गया है, इब और किमे काम भी तो कोन्या। वह रहवे तो काम भी बढ़ जा, सारा दिन उकास भी ना आवे। हाँ, या तो सही बेटा। फिर मैं देख, तन्ने तो एक बात बूझना चाहूँ हूँ। मैं तन्ने कल सांझ तै देखण लाग रही सूं, तू कुछ उदास उदास सै। के बात, घर में जी कोन लाग्या के? जी तो माँ थमने बेरा ही है, नया नया इंसान का किसाक लागेगा, पर इस बात तै उदास कोनी मैं। थारा बेटा पूछे, उस चीज का फोन आया था कि मैं पहुंच गया, पर उसके बाद कोई फोन ना आया है। बेटी, तन्ने सारा बेरा है, राज ओड़े किस हालात में गया है, नहीं तो उसने 2 महीने की छुट्टी ले रखी थी, एकदम तो फोन आ गया और छोरे ने जाना पड़ गया। माँ, ये तो मन्ने समझाण वाली बात होगी, बाकी बात का तो आपने भी बेरा है के ना, लड़ाई चाल रही उड़े, के बेरा के कहानी हो, मेरे मन में गलत गलत विचार आवे हैं। देख बेटी तमन्ना, तू इस तरह वाली बात करके ने मेरा कालजा ना डिगावे। तन्ने तो बेरा ए सै कि बेटा जब ना, ना, उल्टा सीधा ना सोचा करे माँ। देख, सुन सामण क्यों सोचा आप कि मैं भी, आप नू करो, एक बार बाबू ने कहो ना, और किसी का नंबर है तो एक बार बात कर लेंगे। के बात सै, फोन क्यों कोनी करते, के? चिंता ना कर, मैं तेरे बाबू तै बात करूँ हूँ। अर मेरी बात सुन लाडो, हंसी खुशी रहा कर तू। देख, तू जितनी खुश रहेगी ना, उतनी इस घर में बरकत रहेगी। ठीक सै माँ, खुश रहा करूंगी माँ आगा तै। मैं तेरे बाबू धोरै जाऊँ। हाँ, फिर मन्ने बताइयो जरूर, कदे भूल जाओ। ना, भूल के तो जाऊंगी मैं ही भाई, बूझ के ने। बाबू, मन्ने नू लागे है, या सिरस में घणी गहरी पड़गी। अरे किमे गहरी कोनी, या देखिए तू, एक पाणी और लागे पाछे इसी गुफ जाएगी, एक टॉप की सरसम दिखेगी। फालतू के चक्कर में नाश करवा लेगा बाबू, किमे आणी जाणी कोनी, घास आली ने कह दूं, थोड़ी थोड़ी छांट ले जाएंगी। अरे घास आली सारी न पाड़ ले जाए, फिर देखे जाइए बाट। अरे एक पेड़ पाड़ेगा, उसका सारा जड़ थोथी हो जाए, दूसरा और खराब होगा। ठीक सै, जिसी सै उसी, खाद थोड़ा चोखा मार देंगे, बन जाएगी है। सांझ ने तो मन्ने देख, दो लाइन डिगा दी थी, और आज दिन में भी बिजली आओगी, या एक लाइन बच रही है। तू तो मन्ने लेके ना आया, आगी ना मैं एकली। ए, बाबू तू देख ले। के करण आई है बेटी खेतां में? बाबू मेरा घर में बैठ के पढ़ी हो। कदे कोई तो मेरी छुट्टी हो है, उस दिन तुम लेके ना आओ मन्ने खेत में। कोई ना, ठीक हो गया, लाइन टिकवा दी। ले, मिल गया ना काम तने खेत का, यो तेरा चा भी मिट जाएगा। ये ले। पाइप ठा के खोआ पर परन टेकने हैं। ना, ना, मेरे बस का ना है, मैं तो मूली खाण आई थी। अरे, इसने रहण दिए, तू ही टेक दिए। ना सांझ ने फिर न्यू कहेगी, "मेरा यो खोआ दुखे है, यो दुखे सै, मेरा सिर दुखे सै," फिर डॉक्टर के ले ठाई हांडो इसने। फंडन तो सै बाबू कदे की, पांचवी क्लास में बेरा कोनी आपने, हाथ का बटका भर के नोली एलर्जी होगी मेरे तो। अरे, इब या स्याणी हो रही सै, पांचवी में कौन रह रही? जब तो पढ़ाई ते डरती ना, स्कूल में जाण ते बचती ना, कर दिया था वो काम। इब तो इसके पढ़ाई की इसी चेष्टा सै, आपे पढ़े सै, एतवार ने भी जाणा चाहवे है। अर तू भाई, दिन में अड़े रहिए, दिन में बेरा ना कै बे बिजली जा सै, इन बिजली आला ने दुखी कर लिया हम तो। रात ने लगती लाइन चाले है, बढ़िया पीछे है। अर ये 5-5 मिनट में बेरा ना क्यों काटे हैं? अच्छा न्यू बता, वो भाई का फोन आया था कि राज का? कोनी हुई बात बाबू, मिला मिला छक लिया, ना मिलदा फोन। एक उसका यार दोस्त है, उस धोरे मिलाया था, उसका भी ना मिलदा। के बात होगी भाई? पूछ लिया था जब का तो आ लिया था ना। हाँ, वो तो भाभी बतावे थी। तो जब पाछा उन्हें खुद न करना चाहिए भाई, हैं? किसी और धोरे देख लो मिला के ना फोन, टेंशन हो रही है। कोई ना बेटी, घणी टेंशन ना लियो, इसी जगह ड्यूटी होगी, उड़े रेंज रांज की दिक्कत आ रही होगी। मेरी मानो ना तो भाई ने बसे दो ना। तू तो रहण दे, बोला मत कर फालतू में। लड़ाई का काम सै बाबू, आप ही क्यों फोन करा? आप एक मिनट में घुलण लाग जाओ, एक मिनट में थम प्यार दिखाण लाग जाओ, थारा ये सौदा ना समझ में आवे। चल, तू मूली खाण आई थी ना, हाँ। मूली मन्ने पाड़ ली है, मेरे गैल चाल घर ने। ना अड़े कोई कुतड़ा कतड़ा पाड़ लेगा तने, फिर रोवेगी। ठीक सै भाई, अड़े रे, ये रोटी खाया था? खाया था रोटी, और रामफल ने कह दिया, जांडी सांगणी है, टाइम तो आ जाएगा। ये भी गेहूं कौन टूटते हैं भाई? हैं? ये ठीक है बाबू, पाछे करवा लेंगे। छंगवा लेंगे। कोई ना, इब इसो काम नहीं, ईंधन पड़्या है घणा है, दो ट्राली वो गला है ना का, अगली साल छांग देंगे। ठीक सै। हाँ, ये ना चालती कर दे, हाँ, बिजली कई देर होगी गई ना। यो कड़बी आला भी खसम ना है सै। पहले इस बाजरे ने कटवाओ, फिर बांध के खड़्या करो, सुखाओ पूलियां ने, फिर कड़बी कटवाओ और फिर घरां ठा के ले जाओ। पूरी ठीक सै, इसतै अच्छा एक किल्ला और बो ले फालतू की मां। राम। अरे राम राम है, के ढंग सै रवि? ठीक सै ताऊ, आप बताओ। भाई बढ़िया, हाँ। सुणा दे। ताऊ, एक खाद का कट्टा मिल जाएगा के? खाद के कट्टे कै ले ले भाई, सोसाइटी में जा, लाइन लगा और आधार कार्ड ले जाइए और ऑनलाइन फर्रा भी लेके जाइए जमीन का, उस बिना मिले भी नहीं की। ताऊ, उड़ै तो जाया। तो भाई, म्हारा तो मुश्किल बचदा लागे है, एक आध कट्टा पड़्या होगा तो रोहित तै बूझनी पड़ेगी, उस तै बूझ लिए। चल ठीक है, ताऊ बूझ लियो। हाँ, लेकिन भाई टेम सर दे दिए म्हारा उल्टा, कदे हम बाट देखां लाइन लगा के, हैं? दे दें ताऊ वापिस। ताऊ एक बात और है, जो फसल खराब हुई बाजरा की, उसका मुआवजा लिया के? ना भाई, म्हारा तो एक पैसा भी ना आया है। अर म्हारा के, मेरे ख्याल तै किसे का ना आया है। या सरकार तो रोज घोषणा करे है भाई, खबर हम देखां सां, अक मुआवजा क्लियर कर दिया, मुख्यमंत्री ने डिक्लेयर कर दिया। बाकी देखो कब आवे भाई, आज आदमी में थोड़ा सारा ही लागेगा। तो गिरदावर तो आया था, वो कर लेगा गिरदावरी तो। अरे वो तो सारा काम हो गया, दाऊ न्यू देख के कितना परसेंट नुकसान सै। बाकी यो सरकारी काम सै, जब आओगा, जब आओगा भाई। किसान बेचारे भोले भाले रह गए, इनने क्या चीज का ज्ञान सै कोन्या। इब या बात तो सरकार का हाथ में सै, आ जाएगा न्यू सै कि मैं खाद बीज लिया आवांगे, हैं? बाकी ठीक सै, तू उस तै बूझ लिए भाई रोहित तै, और ओ तो ले जाइए कट्टा, और फिर म्हारा दे दिए उल्टा टेम पे, हैं? ठीक। हाँ, उड़ै पाओगा, खेत का नहीं पाओगा ना, घरां देख लिए, हैं? ठीक तो। हाँ। माँ, वा बात साची है के जो मन्ने सुणी है? के भाई? वो बंटी की बहू में फेट फाट बतावै हैं। हाँ भाई, सुणी तो मन्ने भी सै, न्यू कह सै, घणी जगह झाड़ा लगवा लिया, पर आराम कोनी हो रहा। मेरे तो ना जचदी, न्यू लागे फंड कर दी पाओगी, ये भूत भात थोड़ी हो है। भाई, बेरा कोनी होंदा, और सेठ कड़े पाछे पड़ जावे। तै भी उसे जमाना के, किसने समझाऊं हूँ? तो भाई, घेटी में गूठा देके मार दे, देखी जागी। चल छोड़, के बात का जिक्र ठा दिया, तै तो बाधू जखण लागी। वो बुआ का फोन आया था। के कहती? बात में उन्होंने की कहा, कद की कहूँ? भाई कह दे, बुला ले एक दो दिन में। मैं तो न्यू सोचूं था, भाई आ जाए रे, फिर कह दां। तेरे भाई का नाम तो याद आया, उसका फोन कोनी आया भाई, और बहू घणी दुखी हो रही सै। के करां, के ना करां। देख ले, किसी यार दोस्त का नंबर होड़ै तो मिला के बूझ ले, कोई बालक जा रहा हो नौकरी पे। एक का नंबर वो आधी बंद पावा, आधी चालू, तड़के मिलाया था, कोनी मिला। तो भाई छेड़ा ही इसा छिड़ रहा सा उठै, कड़े फोन चार्ज करने का टाइम लागता होगा। मेरा मन तो न्यू ही कहता था माँ, भाई आया बाद की कह दूं, लेकिन तू जिद्दी करे तो मैं तो काल परसों की कह दूंगा। इसमें जिद्दी वाली कौन सी बात सै भाई? 13 दिन ब्याह के रह गए, 11 दिन का भात नोन जेगी, और रही राज की बात, वो ब्याह में आए जाओगा। ठीक सै, फिर काल परसों की कह दूंगा, छोह में क्या ताव है? तेरे तो छोह में भी ना आऊंगे, तेरे तो कितने दिन हो गए कहती आणा मन्ने, वो आधार कार्ड में वे के तारीख चेंज करानी सै, वा करा करू के पासे कर। चाहे तू नाम चेंज करवा ले, कोनी बने तेरी पेंशन। क्यां तै कोनी बने भाई? बाबू फौजी रहा, कितना एक दिन लेगी? अरे बुढ़ापे की बण्या करे। वो ले है ना, उसकी और कटवा देगी। तो बावला सा जा, पढ़ ले जाके भीतर, ना मेरा माथा लाग्या कर तू। तड़के मन्ने कोटा में भी भेज दे, घ्यू लेण खातर, तेरा कोनी भरे। तो भाई अगर कोटे में राशन आता होगा ना मेरे नाम का, तो भेजूंगी। न्यू ना सोचे तू बच जाएगा। बेरा ही नी किसा छोरा सै। या तो होगी सीळी। दो एक और लगेंगी इसमें तो। तू के देखे है बैठी बैठी बावली? भाभी, तन्ने देखण लाग रही हूँ, क्यों उदास हो रही है? ना, इसी तो किमे बात कोनी। तू तेरी बता, तन्ने के करना है? के करना है? मतलब आगे पढ़ाई में, आगे और पढ़ेगी कि नौकरी की तैयारी करेगी कि फिर तेरा ब्याह कर द्यां? भाभी, इबे कित ब्याह, पहले कॉलेज कंप्लीट करूंगी, उसके बाद कोचिंग लेऊंगी एक अच्छी नौकरी की। पेपर रह रहे होंगे ना कॉलेज के तो? हाँ भाभी, लास्ट ईयर के एग्जाम रह रहे हैं बस। ए, जब ही तो पूछूं तेरे कने, अक आगा की के सलाह है, आगले घर जाण की, अक नौकरी लागण की? ना ना भाभी, इबे आगले घर ना जाणा मन्ने, इबे तो मन्ने नौकरी लागणा है, खुद के सपने पूरे करने हैं, माँ बाबू के सपने पूरे करने हैं, और थारे भी तो। या तो सही बेबे, छोरी नौकरी लाग जा तो सपने तो आपे ही पूरे हो जा हैं। अपना खर्चा काढ़ ले, घरक्यां ने दे दे किमे 100-200 रुपये मांगे तो। या तो है भाभी, और उनके न्यू भी तो हो जाएगी। हाँ भाई, म्हारी छोरी लाग रही है, कितना प्राउड फील हो भाभी। देख्या, जद्दे बोली थी मन्ने या बात, मजाक करूँ थी मैं, छोरी के रुपये ना लिया करें। देख भाभी, क्यां खातर कमाऊंगी, जब कमाऊंगी। कोई ना, मैं ले लूंगी, बैठी रह। जब मैं कमाऊं भी गी तो थारे खातर ही कमाऊंगी ना। क्यों? क्यों के? तेरे बालकां खातर कमाइए, तेरा आदमी खातर कमाइए। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, थारी राइटिंग ना सोहनी है, तो मेरे असाइनमेंट रेडी कर दो। ठीक सै, कर दूंगी। पक्का? हाँ। देखियो कदे नाट जाओ फिर। क्या हो गया इब? भाभी, मन्ने न्यू क्यों लागे है, तू किसे ना किसे चिंता में है। तन्ने तो बेरा है प्रीति, के चिंता है। बस एक फोन की बाट सै मन्ने तो, कद वे फोन करें our new कहवें छुट्टी, आ रहा हूँ मैं। 1 मिनट भाभी, फोन बाजे है। तेरे भाई का आ गया? अरे देखण तो दे। ना ना, मेरी दोस्त का है। हेलो, हाँ रिंकू, ना ना, शाम ने करूँगी रेडी। अच्छा ठीक है। असाइनमेंट की पूछे थी भाभी अभी। ठीक सै, कर ले तू काम। तम ना चालो के वे? ना, मैं दो कॉल लगा के जब आऊंगी। टूटती कोन्या या तो। मैं जाऊँ। ठीक सै, जा आ। देख ले किस तरह चादर ताणे सोती है, के अफीम खा के सोवे है भाई, रात ने इसकी नींद पूरी ना होवे। अरे सुणे सै के? हाँ। के करया करे तू, रात ने पाणी लाया करे के? दिन में भी सोवे, रात ने भी सोवे। कड़बी ने कटवाए ने कई दिन हो गए, एक हफ्ता हो गया, वा न्यू ही खुले में पड़ी है, भीतर कोनी गेरनी के वा? फिर भीतर गेरनी है, मेरी आसंग सी कोनी थी। आसंग तेरी एक हफ्ते तै कोनी, आज ना रह रही होगी आसंग, पहले तो थी। कोई ना, गिरवा दूंगी फिर इबे। गिरवा दूंगी। रोटी खाई थी। वो ना कोतड़े खिंडाण लाग रहे हैं, सूने ढांडे हैं, वो उसमें धुण मार मारे ना रेत की भरण लाग रहे हैं, तन्ने क्यां की चिंता है कोनी? तो एक आधा काम रोहित ने बता दिया करो, उससे करवा लिया करो। अरे रोहित के के करे? रोहित एक आध लाइन डगा दे है, वो घणी है सै, वो पढ़ाई भी तो करनी है उसने। बेरा सै जिसा पढ़े सै वो। क्यों? माथा मारे जाओ सारी हाण मेरे गेल्या। तो किमे कुचरनी कर दी होगी, वो ना आराम तै बैठ के पढ़ण दे, टेम पर रोटी दे दे। वो उस दिन मैंने लेण का लगा दिया था, मैं तो मखा भाई, इसमें पढ़ाई थिकगी छोरे की, देख कितना खर्चा लाण लाग रहे हैं। मतलब साबत दिन में अगर 2-4 मिनट हम काम करा लेवां हां, तो उससे पढ़ाई का नुकसान होवे के? जब वो डग डग करता हांडे जावे है जद, अर मैंने उससे एक काम कही थी, उससे वो कोनी होया। पेंशन खातर कही थी मैंने उससे कि पेंशन बनवा दे, नाट गया मुंह पर साफ कती। बस तेरा तो एक का बात याद रहे है, पेंशन, पेंशन। या मन्ने मिलण लाग री, इसमें पेट ना भरता के? जो करण का काम सै वो तो कोनी करे, हूँ आडी बात लेके आओगी। आडी बात क्यां तै करूँ हूँ, सारी ठीक बात करूँ सूं। ये सारी लुगाई पेंशन लेण जावे सै और मैं उनके मुंह कानी टम्मर टम्मर लखाए जाऊं सूं। हाँ, जा तो बनवा ले, इस 3000 के चक्कर में मार दे 40,000 का लात। क्यों? न्यू तो कोनी एक आध लुगाइयां जाया कर वा कड़बी ने छणवा कर पोटा में बंधवा कर अपने भीतर गेरां। ठीक सै, करवा दूंगी श्याणा। करवा। थोड़ी देर सो ल्यूं। बिना कहे बिना ना एक काम नहीं करे। मन्ने दवाई ले राखी सै, सिर पाटण ने हो रहा है मेरा आज। बेरा है कोनी के आग लाग रही सै आज तो। तेरा सारी हाण सिर पाट्या जाए। ठीक सै। इब सो ली? कड़े सो ली, इब्बे तो दवाई ली थी, तो मैंने सोचा आधे घंटा और लेट जाऊं, फिर चली जाऊंगी। हे भगवान। उसने बुला लूंगी वीरमती ने, आज करवा दे। आज गिरवा दे किमे आधी पद्धी छानी? हाँ, करवा दूंगी। ठीक सै, देखांगे, एक हफ्ता हो लिया, एक दिन और सही। थारे बेटे का फोन आ गया। लेफ्ट। हेलो। राम राम बाबू। राम राम बेटा, राम राम। और ठीक सै के? हाँ, बढ़िया। ड्यूटी ठीक चल रही है? एक नंबर है। बेटा, खाण पीण पर ध्यान दिया कर। अरे, सर्दी का मौसम सै, थोड़ा बच कर रहिए, कदे बीमार शेमार हो जा। न्यू सोच ले बाबू, 10 लाडू खा लिए मैंने गूंद आले। अरे, घणे भी मत खाइए, तेरे यार दोस्तां ने भी खुआ दिए, वे ल्यावें सैं, वे भी तो खुआवें हैं तने। वे भी बराबर की खावें बाबू, टेंशन ना ले। कोई पाकिस्तान की फौज की घाट कोनी, सब ने पेलूंगा। अरे, और भिजवा दूंगा लाडू तो मैं। अरे किमे लेके आ जाऊंगा, मिल भी जाऊंगा तेरे ते। छुट्टी छाट्टी कब सी मिलेगी बेटा? हेलो, हेलो, हेलो राज। कट गया के बाबू फोन? कट गया एकदम में, पूरी बात भी ना होण पाई। नेटवर्क इशू रहो है, जहाँ तक कट गया होगा, मैं मिला के देखूँ। देख ले। के कहता छोरा? अरे के कहा था, वो लाडुआं जिक्रा ना कर रहा था। 10 लाडू खा लिए, मतलब 10 दुश्मन मार दिए उसने। मैं तो समझूं हूँ उसकी बात ने। थम खामखा चिंता कर रहे थे, फोन ना आया सै, फोन ना आया सै। देख, आ गया ना आप पे फोन। सही बात है। तो फिर टेम मिलते वो आप कर लेगा। थम घणा फोन करके उसने परेशान ना करया करो, हैं? ठीक है। हाँ। परमात्मा उसने राजी रखे, मेरे बेटे की खूब लंबी उम्र करे। बीत गया जो वक्त ये मुड़ के फिर ना दोबारा आएगा। टूट गया जो माँ का दिल ये फिर प्यारे पछताएगा। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। अरे तू क्यों छोड़ के चले गया बेटा? थम तो न्यू कह के गए थे, मैं उल्टा आऊंगा। न्यू उल्टा आया करे के कोई? सुना है के? भाभी, संभालो खुद ने। किस तरह संभालूं देवर? मेरी तो दुनिया उजड़। माँ। मेरे बेटा। भाई। उठ जा ने। भाई, उठ ना। ना बोले भी हो। देख भाई। अरे न्यू कहवै था, सारे कुणबे नै घुमा के ल्याऊंगा, वैष्णो माता के लेके जाऊंगा। क्यों चल्या गया रे बेटा? एक बार बोल जा रे। सुणे है के? उठ लो ना, थम तो न्यू कह के गए थे, मैं उल्टा आऊंगा। मैं उल्टा आया करे के? माँ, कहवै ना तेरा बेटा लौट लेगा। उठो ने। बेटा राज, उठ जा ने। देख, तेरी माँ बोले तने, उठ ले ने भाई। माँ।